वो भी आपको याद है। जीरो बनी हीरो, जैसे कि बहुत सब जिला, मतलब हम पब्लिक ला इंतजार रहिसे 30 जून के आने वाला है, तो फाइनली वो दिन आ चुके है और ये पिक्चर लग भी चुके है। तो अभी हमन आए हैं प्रीमियर शो में, तो अभी पिक्चर ला देखथन, ओकर बाद बताबो कि कैसे है। बाकी मन भैया के पिक्चर है तो बहुत तबाही होही। ट्रेलर देखे ना, ट्रेलर तो बहुत अच्छा लगिस और पब्लिक के अच्छा रिस्पॉन्स भी रहिसे, तो पब्लिक जिस टाइप से ट्रेलर ला पसंद करिसे, उस हिसाब से मूवी ला भी बहुत ज्यादा पसंद करही। अच्छा, आप मतलब बड़े पर्दा में कब देखे मिलही? बहुत ज्यादा आप एल्बम गाए, लेकिन बड़े पर्दा में कब आप? अब वो दिन भी ज्यादा दूर नहीं है, काबर कि अब हमन के जो एवीएम परिवार है, बहुत मिलजुल के अब काम करत हे वो चीज बा, तो बहुत ही जल्दी आप मन ला बड़े पर्दा में देखे मिल जाही हमके मूवी। किरण दीदी, आप मन बताओ पिक्चर के बारे में। मैं तो ट्रेलर देखे हूँ, मतलब बहुत ही अच्छा लगिस। और मतलब बोलना चाहिए कि मन भैया के मतलब मूवी हम फर्स्ट टाइम आए हैं प्रीमियर शो में देखे बर, और बहुत ही एक्साइटेड हूँ मैं ये मूवी देखे बर। और मैं तो चाहत हूँ कि मतलब और लोग मन आए और ये मूवी जरूर देखें। देखे नहीं हूँ, लेकिन फिर भी मोला लगथे कि ये मूवी बहुत अच्छा होही। ट्रेलर मन कैसे लगे? ट्रेलर, सॉन्ग वगैरह आप मन देखे हो ट्रेलर? सॉन्ग वगैरह तो बहुत सुंदर सुंदर हवे। हम मन रील बनाए हन गाना मन में, और गाना मन तो बहुत सुघर सुघर है, तो मूवी अभी बहुत ही अच्छा होही। अच्छा, आप मन बड़े पर्दा में कब देखत हो? कब बड़े पर्दा में आप मन? अब जैसे कि करण बताइस हे आप मन ला, तो बहुत जल्द मतलब वो टाइम आही कि आप मन ला हमन मतलब बड़े वाला पर्दा में देख सकिहा। और मतलब कि बहुत ही हम मन एक्साइटेड हन ये चीज बर, और बस। चलो, धन्यवाद।